उंदेन गवाईरने रेरवा सूज ई बलिपीठम भांदरे छा। उ हमेन तमेन हापण पच्चेर, हापण हापण पिढीवाळेर वच्च रजको गवाई वेन रचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजर दाड़ो हापण से भळताणी यहोशुआ ग्रंथ 22मो हासे मारी खबरेउने ध्यान करेन जारे छा। ई हासे मा अढाई गोत्रमे वाळ उंदेर कास जागे परे आवचे। आताणी वते एक गवाईर बलिपीठमने भांद लिदे। अढाई गोत्रमे वाळ योर्दानेर उगमणे साम रेगे। कना वतो व्यार थमगो को, जना एसे फरहाटो योर्दानेर वरले उडी डिग्रियाए। जना यहोशुआ अढाई गोत्रमे वाळेने हाटो मेलतो, तम किज्जको सहायमेर वडिती धन्यवाद कन केतो छे। तम किज्जको सहाय मदत सासी कन्नाई भूल जायरो कोनी कन यहोशुआ उंदेती को। अढाई गोत्रमे वाळ योर्दान नदीर वरलेवडी रेगेतोई वस्से मोशार धर्मशास्त्रमने मानताणी चालेरो तप्पु कोनी। वस्से कुकन रेणो को, कुकन चालनो को, से खबरेउने यहोशुआ उंदेने आचो मालम किदो, कतो सीख दिनो। आखरी पर यहोशुआ उंदेने सेने आशीष देतो मेल दिनो। अढाई गोत्रमे योर्दान नदीर पडमटार साम एक बलिपीठमने भांद लिदे। ई बलिपीठम गवाईर बलिपीठम। ई बलिपीठम देखे वाळेने रास घणमेती कतराई को आचो दिखाव करचे। उ एक मोट बलिपीठम वेन छे। से वेन हरदेर काळेर मोट वेताणी छे। ए बलिपीठमेर बारे मा कन्ना वतो इस्राएल्युल सामळे को, इस्राएल्युल से भळन कतराई को सोच किदे। ई कांई वास भांदे, एर मुणाग कांई भोगण दच कांई को कन कतराई को अनुमान किदे। लपण ए बलिपीठमने कांई वास भांदे को मालम करचे। ई बलिपीठम भोगण देर वासु भांदे जको कोनी। ई गवाईर बलिपीठम, हम इस्राएल जाते वाळ कन केर वासु एक गवाई। अढाई गोत्रमे वाळ हनु बलिपीठमेर भांदेर बारे मा इस्राएल्युल कतराई को अनुमान किदे। हनु ये अनुमान किदे जना उंदेरो दल कतराई को दुको। लपण देव इस्राएलती कांई को कतो, तम कत्त वतो वत्त बलिपीठम भांदरे छेनी कन को। निर्गमकांडम 30 पर 4मो हस्सो 13मो हारी मा देव इस्राएलती को, परला आदमीउर बलिपीठमने पटक देन, उंदेर बोम्माउने पटक देन, उंदेर देवदेवताउर गुड़ियोने फोड़नाकणो। लपण द्वितीयोपदेश कांडम 27मो हस्सो 4मो हारीती 8मो हारी लगु, तम ये योर्दानने लंगो जेर पचे, म आज तोन हक देरो जूं, ये भाटाउने, ये बालू गटलार उंप्रे हुब्र काडन, उंदेर उंप्रे सुन्नम लगाडनो, वत्ते तमार देव छ जको यहोवाने बलिपीठम भांदनो, वो बलिपीठमने भाटाउती भांदनो, उंदेर उंप्रे लोयेर विसरा पड़ेर छेनी। घड़ेन जको भाटाती तार देव छ जको यहोवाने बलिपीठम भांदताणी ओर उंप्रे तार देव छ जको यहोवाने बलि देणो। तू समाधानेर भोगण देन वत खोराकी खान तार देव छ जको यहोवार आंगणे मा खुशी करनो। धर्मशास्त्रमेर वातेउने वो भाटार उंप्रे आचो दिखाव जूं लखणो। अतराज उजी कत्ती सदा इस्राएल्युल बलिपीठमने भांदलेर छेनी। लपण अढाई गोत्रमे वाळ भांदलिद जको ई बलिपीठम कांई दिकाळरो छ कतो इस्राएल जात दीवडी चिरागो कन केने ई बलिपीठम रुजु वेन छे। उगमणे साम, पडमटार साम इस्राएल्युल दीवडी वेगे। 9.5 गोत्रमे एक वडी, अढाई गोत्रमे उज्जेक वडी वेगी। हनु दीवडी वेगी जको ई जात आतु आतु अस्मान मोट वेगी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हनु इस्राएल्युल दीवडी वेजायरो देवेन दसे काणी सदा खातर छेनी। येसु क्रिस्तु प्रभु मा हर एक सदा भळन रेणो कन देवेर आसा वेन छे। जेर वासु येसु प्रभु हनु अरज किदो। योहानेर आच खबर 17मो हासो 20, 21मो हारी, वो से एक वेणो कन विनती कररो छूं। बापू, मार मा तून, तार मा म छो जूं, वो से एक वेरो कर, जेर वासु तू मेलो कन जन विश्वास करचे। अत येसु प्रभु हर एक विश्वासीर वासु अरज कररो छे। एक वेन रेणो कन। पितलेर बलिपीठम येसु क्रिस्तु प्रभुर म्वातेर बलिन दिकाळरो छे। लपण एडाई गोत्रमे वाळ भांदे जको बलिपीठमेर उंपर लोई छेनी, जेर वासु जी बलिपीठम से भळन रेन कोनी। लोई छेनी जको बलिपीठम नाळेर वेजायने वाट दिकाळचे। गटलार उंपर येसु प्रभु किजको बोधामा कांई को को तमेन मालम के, झाड़ कसेको छको, वो फळेन देखन मालम करलचे। कतराईक वर्षेर पछे येसु क्रिस्तु प्रभु ए जमीर उंपर फरतो गदरिनिल मलकेन आयो। वत छ जको से गादु गोत्रमे वाळ। ए गादु गोत्रमे वाळ योर्दान नंदीन लंगे कोनी जूं अत्तज रेगे। ए मलके मांयती एक भूतरी लागरी जको आदमी येसु क्रिस्तु प्रभुर समनक आयो। जना प्रभु ओरमा छ जको भूतरीन भड़का दिनो। जना वो भूतरी छे सुरीमा धासन जाताणी पाणीमा पड़न दम न फर जूं मरगी। ए गदरिनियुल सुरी धंधो करेवाळ आदमी। सासी देखांतो भक्तिदार छ जको यूदुल सुरी उर छेड़ जायनी। धर्मशास्त्रमेर वडिती सुरीन कुणी खायनी। वो अपवित्र छ जको। एड़ाई गोत्रमे वाळ योर्दान नंदीन लंगे कोनी जूं वरलेवडीज रेगे। अब सामळो यहोशुआ ग्रंथ 22मो हासेमारी खबरेउने। यहोशुआ एड़ाई गोत्रमे वाळेती को, तम अतरा दाड़ मार वाते सामळेचो, मार वातेमा नवन रेचो, मन मद्दत दिनेचो, मोशार हकमेर नई म को जूं तम किदेचो, तमार पूरा दलेती, तमार आत्माती, तमार देव छ जको यहोवाने प्रेम करन, ओर वाटेमा चालू करते, ओर हकमेने मानू करते, वन ढैं करलेन, वन सेवा करते, कतो वन पूजा करते, यहोवा देवेर सेवक छ जको मोशा तमेन हक दिनो जको धर्ममेने, धर्मशास्त्रमेने मानताणी चालू करो। यहोशुआ को, तम अस्मान घण वेन, अस्मान गावडी गोदावती, रूपेती, सोनेती, पितलेती, लोयेती, अस्मान घण लत्ता कपड़ावती फराटो तमार घरेन जारेचो, तमार दुश्मनेर विसरावने, तमार भाईबंद भळन हांसो पाळडो कन सीख दिनो। रूबेनियुल, गादियुल, मनस्सेर आदो गोत्रमे वाळ से योर्दाने ढैंज एक बलिपीठम भांदलिदे। उ देखेवाळेन सासीज मोट बलिपीठमज। यहानु भांदलिद जको बलिपीठम इस्राएलुन मालम वेगी। जेरवासु समाज सारी उंदेती व्यार करेने शेलोहुमा गोळा वे। इस्राएलियुल से एड़ाई गोत्रमे वाळेन खबर केमले, खबर केने गो जको कुण कतो फिनेहास, ई पुजारी छ जको एलियाजर बेटा। ए फिनेहासेती भळन हर एक गोत्रमे मांयती से 10 आदमीन मेलो। ए 10 आदमी अड़ाई गोत्रमे वाळ ढैं जाताणी के, यहोवा देवेर सारी समाजमे वाळ केरे जको कांई कतो, तम यहोवा देवेन धोकेरो छोड़देन, तमार वासु बलिपीठम भांदलिदे। यहोवा देवेती विरोध कांई वास वेरोचो? पेहोरेर बारेमा हापण की जको दोष हापणेन धेर कोनी कांई? जेर कारणज कांई यहोवा देवेर समाजमा बीमारी उठी जको आजेर दाड़े लगु हापण ओ मांयती पवित्र वे कोनती। आजेर दाड़ो यहोवा देवेन मानताणी चालेरो भूल जारो आयो के, तम आजेर दाड़ो यहोवा देवेर उंपरे मारला बड़े जेर वासे सवार वु इस्राएल सारी समाजेर उंपरे रीस करचे। तम कांई किदे? चावणो कतो तम भळन आवो, यहोवा देवेर वडी छ जको मलकेमा तमार वच छ जको जमीन लेलो। आपणो देव छ जको यहोवार बलिपीठमेन छोड़देन, उज्जक बलिपीठमेन भांदलेन, यहोवा देवेर उंपरे मारला बड़ो मत। आकान कजको आदमीर कारणे देव सारी समाजेर उंपरे रीस किदो कोनी कांई? हापण दोषमेर वडिती उ एकलोज मात लिदो कांई कन के। जना वो के, देवेव मा यहोवास देव, देवेव मा यहोवास देव, देवेन से मालम, तम मालम करलोचो। देवेती विरोध वेन हम ई काम किदे वातो, आज हमेने बंचाड़ो मत। यहोवा देवेन धोकेरो छोड़देन, ई बलिपीठम देरो, ई धपकार देरो, समाधानेर भोगण देरो कन कजको करेर वासु, ई बलिपीठम भांदे कोनी। हमामा खराब सोच रतो, यहोवा देवज हमेन नेव करिये। ई बलिपीठम भांदेने हमेने दूसर सोच छे। हम चमके, हापण वच्चेला, हापण पच्चेर वेलेवाळ, एकीती एक घणम वेजायेन वकत छे। हनु घणम वेजावतो आंग आवजको पीढ़ीउमा देवे डर छेनी जूं हापण छचाबर खराब वेजावचे। उंदेन गवाईर नई रेर वासुज ई बलिपीठम भांदरेचा। उ हमेन तमेने हापण पच्चेर, हापण हापण पीढ़ीवाळेर वच्च रजको गवाई वेन रचे। जेर वासुज ई बलिपीठम भांदे, भोगण देर वासु कोनी, उजी कुणसीको भोगण देर वासु कोनी। उ तमार हमार वच्चेला रजको गवाई कन हापण छिचाबरेने हापण के वासु। ई सोचेती ए बलिपीठमेन भांदरेचा। हम यहोवा देवेन विरोध वांतो सराप लिदो जको वेजावाचा कन के। एकज एक बलिपीठम रेणो, उ कांई कतो देवळेर मुणाग छे। उ तपन भोगण देर वासु उज्जेक बलिपीठमेने हम भांदे कोनी। यहोवा देवेन धोकेरो छोड़देन ओती पाकतीमा डगर जावानी कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पिनेहासु कन क जको एक पुजारी वत छे, समाजमेर मोट आदमी छे वते। एडाई गोत्रमे वाळ के जको वाते सामळन ए सेवेन भारी खुशी किदे। जना पिनेहास उंदेती को, तम यहोवा देवेने विरोध वेन कांई किदे कोनी जेर वासे यहोवा देव हापण वच छ कन आज हापण वळकांचा। अब तम यहोवा देवेर हाते मांयती इस्राएलने छोड़ान छो। ए वाते सामळन इस्राएल्युल भारी खुशी किदे। जना वो देवेन स्तुति करन रूबेन्युल, गादियुल रे जको मलकेने नास करेरो छुड़ दिने। रूबेन्युल, गादियुल यहोवास देव कन केने ई हापण वच गवाही वेन रच कन केताणी वोने येदा कन नाम पड़े। अतेती हांसो वेजारो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळो चुके वाते, जुनो करारीर वाते उने, खबरे उने, आचो ध्यान रकाड़न सामळो तोज तमेन आचो अरत वचे। देवेर हकमेने कुण लंगन जाव तोई, वन सजा तपेनी। ई मार भक्तिदार छ कन देव कन्नाय सदा हापणने ढैंग करेनी। तू पाप करस तो देव तोने वो पापेती राजी वेनी। पापेन पापेर नैज, खरापेन खरापेर नैज देव देखरो छे। देव कन्नाय सदा पापेती खरापेती राजी वेनी, राजी पड़ेनी। एडाई गोत्रमे वाळ वागदान जमीमा जाव कोनी जेर आंगज उंदेर जमीन हासेन टाळ लिदे। हनु टाळ लिदे जको ये एडाई गोत्रमेने एक शरतु नियम घाले। एडाई गोत्रमे वाळ से उंदेर भाईउर कतो सडनव गोत्रमे वाळने व्यारेमा मदत करनो, उंदेन सहायम करनो। हनु ये से मदत करन व्यार से वेगो जेर पचे यहोशुआ एडाई गोत्रमे वाळने आशीष देन फरहाटो वो खातर कर लिदो जको, कुंत लिदो जको, योर्दानेर वरलेवडीने, वरलेवडी छ जको जागेन मेल दिनो। एडाई गोत्रमे वाळ यहोशुआर वात मानताणी 9.5 गोत्रमे वाळने मदत दिने, सहायम किदे। यहोशुआर वात मानेरो ये किदे जको आचो काम। जेर वासु यहोशुआ उंदेन आशीष देन रोवाना किदो। देवेर वातेने बोधा किदो। देवेर बेटी बेटा रात जतने ती रेणो। हापण देवेर बेटी बेटा कन क जको खबर कन्नाय सदा भूल जायेर छेनी। देवेरो आत्मा हापणे मा रेताणी हापण देवेर बेटी बेटा कन हापणो आत्मा बोलाव करचे, गवाही देव करचे। देवेर भक्ति मा, विश्वास मा रेन, आत्मार वडीती देवे मा दंदाड़ी आचो वधु करनो, देवे मा फ्यालू करनो, पण देवेती दूर वेन, विरोध वेन, बनागतिरो जीवनो कुणी सदा बंचेर छेनी कन देव ए वक्ते प्रे हापण वडीती आशा कररो छे। एडाई गोत्रमे वाळ दुश्मने ढैंती लूट लिदे जको विसरा, माल, असमान आयो, ये से भळन वन हांसो पाळ लिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो सामळो, ये से वेन बराबर हांसो पाळेरो कन क जको सासिस कतराई को मोटो आसिज वेताणी छे। बराबर हांसो पाळेरो कन क जको देवेर विश्वासी उने कतराई को आचो वेन छे। ई देवेर बेटी बेटार आचो गुण वेताणी छे। हापणेन घेरन कतराई को गरीब लोग छे। हापणेन छ जे मांयती उंदेन व्यांटनो, देणो, हनु व्यांटेवाळ कतो देवेन कतराई को खुशी, एकीन देरो कन क जको हापणेन कतराई को आसिज वेन छे। रूबेन, गादु, मनश्शे आदो गोत्रमे भळन ए बलिपीठमेन भांदे। उ देखन लारेर 9.5 गोत्रमे वाळ भारी चमके। जने पिनिहास कन क जको पुजारी एडाई गोत्रमे वाळेर ढैं जाताणी कांई लड़ाई फोड़ाई न करजू, न मारजू, कांई व्यार न करजू, कतराई को मोटो ज्ञानेती विचार किदो। वो भांदे जको बलिपीठमेर वडीती कांई कीड़ छेनी कन, कांई दोष छेनी कन मालम करलेन व्यार न करजू किदो। हनुज आपण जल्दी वेजावणो कन, ईकु कन, ऊकु कन कन, जन्नार जन्नाज तोड़ताड़ करेर छेनी। रात जतनेती परकन, सोच करन, आंग धप मेनोल पण ई वेजावणो कन करेर छेनी। एडाई गोत्रमे वाळ भांदे जको बलिपीठमेर वडीती आतु आतु विरोध कन क जको आयोल पण आचो कन क जको कनाई सदा वो कोनी, से भळन रेरो वो कोनी। यहोवा देवेर सासो असली बलिपीठमेन छोड़ देन उज्जको तयार करलेरो कन क जको बेअक्कल केरावच। देव ए बलिपीठमेन भांदो कन एडाई गोत्रमे वाळेन को कोनी, देवेन पूछन ये ई काम किदे कोनी। आंग आरो जको पीढ़ी वाळेन गवाईर नई रेर वासु उजी दुसरो कांई वतोई भांदे वासु। लपण देवेर देवळे मा छ जको बलिपीठमे सरीकोज कांई वासु उज्जको भांदनो। आत्मार बारे मा हापण का सोच केनी काम देनी भाईबंदो। देवेर खातरीर नई हापण करनो पण हापण खातरेर नाई करन, ई देवेर खातर कन केरो, देवेर खातरेने हापण खातरेमा भेळो रो कन कजोको, देवेन मेचावणी करेरो कन कजोको, केनी सदा काम देनी। अगडीर माँ बाप छ जको आदाम हव्वार बेटी बेटार खबर तमेन हरदे विये। कायिन हेबेल ये दोई वेन देवेन भेट लाये, लपण कायिनेर भेटेमा लोई छेनी। हनुज 2.5 गोत्रेम भांदी जको बलिपीठेमेने लोई छेनी। हाव भाईबंदो, येसु छेनी कतो कसोको ज्ञान रतोई वो दांड वेन छे। येसु क्रिस्तुर लोईमाज हापणेन भरपूर असीज छे। येसु हापणेन रकेर वासुज हापण सेर पापेने उपाड़लेन सिलवार उंपर चढ़ो और सिलवार मातेर वड़तीज सारी जगेर पाप मेट वेन आदमी रक्षणा पाईने पापेर जीवनेने बदलावणी करलेन उज्जग दल लेलेने पवित्रती बंचेन वकत लाबो छे। येसुर लोईमाज जीत छे, सैतानेन नाश छे। जेर वासुज मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तार मार वासु मरण मसाण वो जको येसुन उजी विश्वास किदो कोनी जूं, येसुन मान लिदो कोनी जूं, येसु मारो देव कोनी कन, येसु प्रभुती दूर वेन, ये जगेर वडीती छ जको पुतलाउने, मूर्तिउने धोकताणी, देव कन विश्वास करलेन बंचरो वस्तो, उंदे मा सत छेनी कन, तोन पैदा किदो जको देवज येसु कन, वन तू तार पूरो दलेती, पूरो आत्माती, सत्यती, जोरेती धोकणो कन देव, ये वक्ते पर तोने ओर वातेर वडीती संभाळारो छे। हाव भाईबंदो, हापणो देव येसु क्रिस्तु प्रभु आत्मा वेन छे। वन धोकेवाळ सदा आत्माती सत्यती धोकणो कन प्रभु कुंतरो छे। ये वक्ते पर तू करेरो करार काई कतो, येसु क्रिस्तु प्रभुज मारो देव कन, मन पैदा किदो जको रखवाळो, रक्षक कन मान लेताणी ओर भक्ति मा चालू करनो। ये जगेर वडी छ जको पुतला, भाटा, मूर्ति से सदा नकाम दांड वेताणी छे। येसुज तारो देव वेन छे। ये वक्ते पर तम म कोनी, आजेर दाड़ेती म येसुन मारो देव कन प्रभु कन मान लेताणी ओर भक्ति मा चालू करूचु कन करार करलेर वतो, तमार करार काई वेन छ को, हमेन जरूर मालूम करो। आमीन।